जितने पास तुम रहते हर जन्म उतना पास तो रहते हर। तो जय जगन्नाथ फ्रेंड्स, एबे आमे जीवा काली गोटे सांगर बर्थडे अच्छी केक आनिया पई जीवा। मु आउ ये आमे दी जन जीवा। आउ चलो रास्तार कथा हवा, आमे ना बाहर किना जीवा। चलो रास्तार कथा हवा। रोड एमती किसी जाम अच्छी आज प्रोग्राम चली आगे से लेके तो जाऊंगी आगे से लेके चलो जो और चले बस स्टैंड ठीक है पैक कर देंगे। कैंडल मिलेगा अरे कैंडल चूल्हा दे आरो तो कॉफी दे कैंडल एमती किसी अच्छे रोड कौन पूजा गोटे हो जानी कौन पूजा काली पूजा में काली पूजा हाँ ये मार्केट एमती का किसी अच्छी लाज लाज लगुच বলতে পারি না আমাকে বলতে পারি তুমি দাদা তুমি একটু বলো আমাকে একটু শরম লাগছে আমি কেক এনে গেলাম বাবা থেকে যাচ্ছি আমি বলো আমি दोनों रूम में जा रहा है আমি রুম पे যাচ্ছি দাদা তুমি তাড়াতাড়ি আ যাও তুমি আমাকে 150 টাকা দেবে হ্যাঁ ঠিক আছে দাদা তোমাকে আমি কি বলে হ্যাঁ আমি কি বলে তোমাকে बहुत चालू मान अरे 8 दिन आज खाई नहीं मोर ये नहीं তুমি কি মাল তুমি কি মাল আমি ফুল বিহারি ওর দেখা ঘাড়ি ঘাড়ি সব দেখা তাতে ফুল কোনে পুরো হারামি না বে পুরো হবুনি তোমতে যে সমস্ত মানে বলে দাও মুতুক কোটা বলে মত কার দেতে দেনি কার একলা মুখ খানে না চলুন रूम पे चलुन रूम को चलो रूम पे सही दिखाओ भल लगे तुम तो आगुआ खाईदेल तुम खाई पार जो केक काटियो वीडियो गोटे कर रखियो है वीडियो खाली पढ़ने देख पारे जितने पास तुम रहते हर जन्म उतना पास तो रह ले हर जन्म
तुम्हें गाना मिष्टी गाচ্ছে दादा, तुम्हारा गाना दादा मिष्टी होছে, মিষ্টি লাগছে? মিষ্টি লাগছে, ভালো ভালো, খুব ভালো, খুব ভালো লাগছে, খুব ভালো। আমি দারুণ গাচ্ছি। जितने साथ साथ सागर की लहर, जितने पास तुम मेरे रहना, ओ जिंदगी के लिए हम तुमसे लिए, আমি अभी काम করব না রে। তো ଏବେ ନାଇଟ୍ ସିଫ୍ଟ ଯାଉଛି ମୁଁ, ସକାଳୁ ଆସିଲେ ଦେଖା ହବ ପୁଣି। କଣ ହଉଛି ନାଇଟ୍ ସିଫ୍ଟ ରାତି ସିଫ୍ଟ, କଣ କହିବି ମୁଁ, ପ୍ରବଳ କଷ୍ଟ ନାଇଟ୍ରେ ଭାଇ। ଆସି ସକାଳେ ଆପଣଙ୍କ ସହିତ ଦେଖା ହବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।